ककोलत जलप्रपात में आपका स्वागत है। बिहार के कश्मीर कहे जाए वाला ककोलत जलप्रपात में 150 फीट की ऊंचाई से धारा कलकल करते जमीन पर गिरो है और वहाँ कुंड में सैलानी लोग खूब आनंद ले हथिन। 3-3 गो बाज टावर है, चेंजिंग रूम है, मंदिर है, यहाँ हर प्रकार के व्यवस्था है। जलप्रपात के ऊपर से देखे ले अब कोलन स्थल विवरण है पूरा। अवलोकन करते रहो यहाँ से बैठ के, तो खाबो ये ऊपर चढ़ के। ये अवलोकन स्थल नहीं, अवलोकन टावर है। यहाँ से अवलोकन कर लो पहाड़ के पूरा, जहाँ तहाँ देखिए चारों बगल पूरा दृश्य बहुत सुंदर। परिचय कराबो ये यहाँ के केयर टेकर जमुना पासवान जी से। ये अब तक 96 लोगों के जान बचा चुका किया। प्रतिदिन कम से कम कितना सैलानी यहाँ आते हैं ककोलत जलप्रपात के मैंने लुत्फ उठाने के लिए? 14 अप्रैल से ये तो अभी टेलर चल रहा है। 14 अप्रैल से बहुत काफी भीड़ होता है, इतना भीड़ होता है कि पैर रखने का जगह नहीं होता है। बाप रे थक गलियो, कुछ आराम कर ले यहाँ पर। तब आओ तुम भी आराम कर लो। वन विभाग द्वारा अरण्य धारा गेस्ट हाउस है, बहुत सुंदर, बड़ी सुंदर सेल्फी पॉइंट, शानदार चिल्ड्रन पार्क देख लिए। घूमते घूमते थक गए। देखो हमारे भगना हवाई जहाज के सैर करके नवादा पहुंच तो कैसे पेखना दे रहे है, बिना पेखना के झुलुआ ने। हिरन तिरन तर फोटो टू भी खिंचवैलिए, लंगुरबो से मिल लिए। हनुमान जी भी कने कने तो आइए गलखिन। I love you Kakolat. आगमन के लिए धन्यवाद, कृपया पुनः पधारे। Bye bye Kakolat.